तो जय जोहार संगवारी हो, मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, मैं अभी खात हों खाना, देखत हो, अउ मैं बनाए हों अभी कोचई सब्जी, ये दे देखत हो। अउ कोचई सब्जी ला कैसे बनाए हों, मैं आप मन ला बतात हों। मैं एला टमाटर में बनाए हों, हल्दी मसाला डाले हों, टमाटर डाले हों, अउ हल्का सा लकड़ा डाले हों, काबर कि कोचई में हल्का सा लकड़ा डाले ना बहुत अच्छा लगथे। कोचई ह हल्का हल्का खट्टा लागथे ना, तब अच्छा लगथे। ओमे अउ मतलब कोई सा भी खट्टा डाल सकत हा, इमली के भी खट्टा डाल सकत हा, आमचूर भी डाल सकत हा, तो खट्टा में ही अच्छा लगथे कोचई हा। तो मोर कोचई सब्जी ह बहुत अच्छा लगत हे। आप मन खाए हो कि नहीं खाए हा, कमेंट में जरूर बतइहा। अउ मैं खाए के बतात हों कैसे लगिस हे मोर कोचई सब्जी हा। बहुत अच्छा बनिस हे, मस्त लगिस हे। एक ठो गाना अभी चलिस हे, छत्तीसगढ़ी गाना, कोचई साग लकड़ा में बड़ा मजा आए। वही बात हे कोचई सब्जी के खासियत। तो आप मन भी ट्राई करके देखिए। माही, कैसे लगत हे कोचई सब्जी? तो मोके नहीं खवाया, मैं रोटी। ये गुस्साइस हे, ये बोलत रहिस कि मैं तोर साथ खाहूँ, तो मैं बोले कि ते अलग निकाल के खा ले, तेकरे ले गुस्साइस हे। तो फिर संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।